दं चतुरहस्तं पाशाङ्कुशधारिणं व्रतं जवरदं अस्त्रैविभराणां मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूपाकर्णकं रक्तवाजं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तभुजवैषपूजितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतं आविर्भूतो दृष्ट्याद प्रकृतेया पुरुषात् परामेवं ध्याति यो नित्यमजा योगी योगिनाम्बरम् नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते शुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुता श्रीवरदमूर्तये नमो नमः। ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगदया शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विषवे देवा शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव